हाँ, कुंदा समाचार, पानी गिरे ती बता ना, कुंदा समाचार। बिजली उजली गिर जाही, ई डार के पुरतन हो जाबो। ब्लॉग व्लॉग देखे नहीं मिली फिर आप मन लगा। देसी जुगाड़ वाला फवारा। अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत है आज के हमर नवा ब्लॉग में। झमाझम बारिश के साथ हमर ब्लॉग के शुरुआत होथे। बिजली तको चमकत हेवे भैया, जात हन हम अंदर में, बिजली उजली गिर जाही, ई डार के पुरतन हो जाबो। ब्लॉग व्लॉग देखे नहीं मिली फिर आप मन लगा, दर्शन नहीं होही। आप मन डार गिरत ते नहीं बताहू कमेंट में, हमर डार कहाँ पानी गिरत संगवारी हो फुल अचानक से, वो भी ये अब्बड़ गरजत तको हे बेटा, नहीं गरजना बादल की। बने रहा ब्लॉग में, बारिश के दिखाता हूँ तांडव, प्रकृति का कहर कैसे बरस रहा है। ठीक है, देसी जुगाड़ वाला फवारा। झिल्ली लगाने में पूरा पानी भर गए हुए। और चलो बाहर के नजारा दिखाता हूँ आप मन ला एक बार, ठीक है। तो गाइस, पूरा बाढ़ आ गई हमर गांव दादा, हाथ दे। बेचारी चाची है, देखो कितना पानी भरे है, पूरा जावत हे छत्ता ओढ़ के दादा रे, हाथ दे। फुल पानी गिरत हे, पानी, पानी गिरत हे। नाली वाली मन सब पूरा भर गए हे। काका काका डहर इसने पानी गिरत हे, बताहू कमेंट में। हमर गांव में भयानक पानी गिरत हे। तो गाइस, कुछ इस प्रकार से है इधर का मौसम। तो देख सकते हो संगवारी हो, हर तरह गरजत हे बे। गुड़ुर गुड़ुर। पानी देख सकते हो, कुछ इस प्रकार से गिरत हे बे। तो मोर मम्मी कुछ यहाँ पे है, बहुत दिन बाद घर में आबे। का काम करत हे कोन जनी को, हाथ सुई धागा वागा धरे हे। का सिल भी हो? ओ का हो? हाथ गोड़ा सिल डर बे। कोंदा समाचार में मम्मी ली ना मम्मी। कैसे हो? वहाँ दे, हाँ, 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 कोंदा समाचार, पानी गिरत ती बता ना, कोंदा समाचार। पापा कहाँ है वो? हैं? पापा कहाँ है? संगवारी, कोंदा समाचार वाले मन से अंबर के करूँ मोर माँ कोंदा समाचार कभी आए नहीं। बीड़ी उसने वाला करे बर जाही। ना वो? का पानी गिरत संगवारी हो, अपन डार पानी गिरत तो नहीं गिरत हे, बताओ। पूरा हमर घर में घुसने वाला है पानी, इतना ज्यादा गिरत हे। छत में चल के दिखाते हूँ वहाँ का हाल चाल है तुम्हें। बने रहा ब्लॉग में, नहीं? बाप रे, यहाँ से कुछ इस प्रकार से व्यू है भाई पानी के। बिजली तको चमकत हे। देख के फिर ये मोबाइल में अट्रैक्ट करते करते बिजली बिजली लगी होगी। छत का कुछ इस प्रकार से दिख रहा है मौसम। इतना गरजत, इतना गरजत संगवारी हो, मैं सूते रहे हूँ ना, एला मोर सूतना भी पसंद नहीं से। अगर हाँ गरजिस ना यहाँ, मतलब नीचे में सोए रहे हम यहाँ, वहाँ तक के पूरा ओकर वाइब्रेशन, एक बिजली चमकत हे, वाइब्रेशन पूरा महसूस होवत रहिस हे। मैं एक कन सूते हूँ 5-10 मिनट, इतना रदरदाक पानी गिरिस हे। अब भी इतना मैं पापा खातू डोहारत हे, मतलब दू ठेप लेगिस हे, दू ठेप डोहारिस गा, तो जोर के आ हूँ, जस्ट आज सोए हूँ कनी। और मोर पापा का करत हे, कोन जन खेत तक पहुँचे रहिस हे, नहीं पहुँचे रहिस हे, वो खेते डहार रख के बेचारा अभी इतना पानी गिरत हे। मम्मी बिजली भी चमकत हे, मोर डर लागथे दादा। बिजली गिर जाथे, मर जाथे। अब पूरा भर गए बे संगवारी हो, ये हमर जाली आ। अब मोर माता को आवाज हो गई। वहाँ का हो? हाँ, मम्मी, ये कहाँ गरज थे यार? हमर पापा कहाँ होइसे? लिगे ते बन गे ते आज। फिर महुला लेगहूँ कहा थी, खातू डोहारे बर चल की के अभी हो जा रहे तो नहीं डार के पीता। आ, ओती भर गए, जा साफ कर। नालिया बोजा गे हे। चलो, मैं साफ करबो संगवारी हो। पानी गिरे डर लागथे, गरजथे तहन। वो देखो, पूरा जाम हो गे नाली ह। ए, बिजली तको चमकथे ना, डर लगथे मोला। बहुत दिन बाद झमाझम बारिश के साथ में हम ब्लॉग बनात हेबे। संगवारी हो, हम दिल्ली लगान प्रोटेक्शन बर, लेकिन यहाँ पे बन गया है मिनी स्विमिंग पूल। तो यहाँ पर आप लोग तैरने के लिए जल्दी जल्दी आओ। ये कैसे पानी निकलेगा? पूरा भर गया, एकदम लोड हो गया, फटने वाला लग रहा है भर के। तो कुछ इस टाइप से पानी के कहर हे और हमर झिटका झाटका मन पड़े हेवे। पूरा पानी में स्नान हो गया, करिया हो गया बेचारा मन पानी नहा नहा के। ये मौसम इतना गरजत हे, बाप रे, बहुत ज्यादा गरजत हे। बिजली भी चमकत हे, बिजली भी चमक रहा है, गरज भी रहा है। मोर पिताजी का करत हे बेचारा खेत में ते, खातू वातू छीते बर भर डरे, का करे पता नहीं। अब तब पानी गिरत हे, सबो बोहा जाही। ढोल ताशे बजाए जा रहे हैं ऊपर से, पानी गिरा जाके। धूप करी जैसे दिखत भाई, देख सकते हो बादल ला।